लेबो। देखो चेलवा, इस तरह करोगे तो तुझे जला करके भस्म कर दूंगा रे। बाबा यो बाबा, ये में हमरो कोई गलती नहीं बाबा। हमें बैठ के ध्यान करे रहिए, छोटकी मिर्गी आंख मारे के ध्यान भटकाए दिल के। देखो चेलवा, ले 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 ले। तू संत नहीं बन सकेगा रे। अबे कोई गलती नहीं होते बा। हमेशा तो गलती करते हो। जत्ते हमें गलती कर लिए बाबा, सब तोरा माफ माफ। गलती करेगा तुम हाँ। और माफी मांगेंगे हम रे। नहीं, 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 जत्ते हमें गलती कर लिए सब हमरा माफ कर दिए। ठीक है, ठीक है, अब से कभी गलती नहीं करना रे। एकदम नहीं होते बा, तहु नहीं करियो। छोड़वा के जे है रे, मुहे फुले। अच्छा ये बताओ, हाँ। तू जो ध्यान किया, जो ध्यान में क्या देखा रे? हमें बा बाबा यो बाबा, हमें ध्यान में यह देखलिए, आगू में जे छोड़वा बैठलो ने छै, यह खाली कहै छै लेंगे लेंगे भौजी लेंगे लेंगे। नहीं बाबा, ऊ नहीं, दोसरो देखले रहिए हमें ध्यान में। क्या देखा रे? हमें ध्यान में यह देखलिए बाबा, लबाम लगेरो हो रहल छै, बाबाजी वेद पढ़ी रहल छै, है छोड़वा सब गीत मंगल गाय रहल छै, आ तो हमरा वोट के नो लगा रहलो छो, हमरा हमरा तोरा बियाह हो रहल छै। ये सब ध्यान में देखता हाँ, है ओ बेटे, ये ध्यान में देखने का चीज नहीं है रे। लेकिन हमें यह देखले रहिए बा, तो की देखलो तो? देखो चेलवा, अरे शहर गुजरात का रहने वाला है और तिलक चंद्र का बेटा गोपी चंद है, वही ने काला मिर्गा को बंद करके और देखो बिट्टी ब्रिज तर बैठा है रे। बाबा यो बाबा, ई बात तो हमें पहले जाने रहिए। जानता था तो क्यों नहीं बताया रे? वह खातिर देखिए हमरा बाबा बतबे पारे। देखो चेलवा, समय नहीं है, वे शिकार लेकर के जाने वाला है, उसे जा करके ये कहो, ऐ जी तुमको हमारा बाबा बुला रहा है। ऐ जी तुमको हमारा बाबा बुला रहा है। अरे यहाँ कहेगा रे, मैं वहाँ जाकर जल्द से जाओ। बाबा क्या? हम सब कैसे रहेंगे? हमरा साथ, हमरा साथ। जड़बिता जो हमरा गम नहीं हो, तोरा नियन माल हमरा कम नहीं हो। अरे आ, आ, कैसे गंजा पी केच करे देखो मिर्गिन, बाबा कचो जो सबसे छोटी मिर्गिन है वे गर्भवती है, उसमें जब मिर्गा हो जाएगा तो तुम लोग निभा करना, तब तक इसी तरह जा करके विचरण करो। ठीक है बाबा। हेलो आह चलही के हबेरियात बाबा, आह करिए पर नमियात गुरु। आगे मन संगे या बात मीरगी, आ गुरु तोरा आगे जाला में चलक पानी लोनगाला है जाला दिस चलक बहिन के दोसरो जगह फलम। चेलवा अब जल्द से जाओ, वही शिकार लेकर के चला जाएगा रे। एकदम जार लो छे बा। उसे जाकर के कहना जल्द से, ऐ जी तुमको हमारा बाबा बुला रहा है। ठीक है छे बा, जाइ छी। जल्द से जाओ। ठीक छे बा। हम तलिया नरिया में सब कुछ भुलैले राजा जी, आ दिल में किल्ली लगा के हिलैले राजा जी। शहर गुजरात चलने का तैयारी कर रहे हैं। जाना बहुत जरूरी है। बहुत समय विलंब हो गया यहाँ जंगलों में। आता जाता रहो बा ने लिए भैया जी आ सोहर गो जाए आता ना चालिए। ओ लाख निरंजन डाबर ला दत्त पंचन बुढ़ारी गंजन। ए, महात्मा जी ये क्या है? चलते ही इधर, देखते ही इधर। ए राजन, देख करके चलना चाहिए। तुमको दिखाई ना देता है क्या? देखिए, अभी हमें गिरता गिरता समरेगा। महात्मा जी, हाँ बोलो। थोड़ा देख करके चलना चाहिए। कहाँ क्या है नहीं है। ए राजन, मेरा बाबा तुमको बुलाया है। मेरा बाबा बुलाया? बाबा लबा से मुझे क्या लेना देना है? मैं बाबा के बातों पर चलने वाला नहीं हूँ। ए राजन, हमरा बाबा तोरा बुलाया है। आए महात्मा जी, अगर बोलना है तो शुद्ध शुद्ध हिंदी बोलिए या तो ठेठी ही बोलिए। ये कौन सा भाषा है तोरा मोरा? ए राजन, ये मेरा साधु साई भाषा है। ले बुनिया टप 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 टप। आए महात्मा, टपाटप क्या है? टपाटप फटाफट। सुनिए, बोलिए। अपने बाबा से कह देना बाबा के बातों पर चलने वाला नहीं है। क्या? मैं नहीं जाऊंगा, मुझे बाबा से क्या लेना देना है। तुम्हारा ये मजाल। ए, तब महात्मा तो जी, ना जाएगा ना। मैं नहीं जाऊंगा। तब तो नहीं आ जेबा। मैं कितना बार कहूंगा? तो कन जेबा? हट! नहीं, तब तो नहीं जाएगा ना। नहीं जाऊंगा। तब हम जाता है। मुझे जाने दीजिए, मेरे रास्ते को रोकिए मत। मेरा बाबा तोरा बोलाया है तो ना जाएगा, तो कन जाएगा? ए महात्मा जी, हाँ? होश में है कि बेहोश में है? तब तो ना जाएगा ना। मैं नहीं जाऊंगा। ठीक है, ठीक है बेटा। ए महात्मा, ना जाने मेरे बीच में बाधा डालने के लिए चला आता है। चल रहा हूं। या जावा जावा करो ये ढोलक बोला। हे बाबा रे बाबा, बाबा बाबा प्रणाम प्रणाम। क्या रे? हाँ बोलो बा। नहीं, कहाँ गया था रे? गया गया ने बा पटना। पटना? हाँ। पटना किस लिए गया रे? पतिया नतिया पटना बा बाबा।